रामराव बापू हमार कन आयो आंग चिंचोली क्षेत्र माई। एक भाषणे मा क्यो। सुभाष चव्हाण साहेब, धन्यवाद। रामराव बापू क्यो काई, गड़बड़ गड़बड़ चलता नहीं, वगन की बानी बोलता नहीं, खोसा माल खाता नहीं और सत्य को कोई छांटता नहीं। ये चार वाते मा सारी वेद, शास्त्र, पुराण से अर्थ करन दिटे तो घणी गहरी वाते छे। गड़बड़ गड़बड़ जिंदगी मा गड़बड़ गड़बड़ चालेनी। गड़बड़ करावा मनक्या खाई मा जाचा। जेर सारू खोसा माल खाता नहीं, दूसरे धनेर ऊपर कनाई केरी आशा रही दो, तो पछू मनक्या कनाई जिंदगी ओर सफल वेनी। जतरा तोन भगवान दिनो छ, ओर माई तू खुश रहणो। जतरा तारकन संपत्ति छ, तारकन जतरा। हा, हा, हा। हेलो। खोसा माल खाता नहीं, दूसरे संपत्ति ऊपर तार नगा मत रे दा। वगन की बानी बोलता नहीं, मतलबे सारू बोलेर छेनी, अंतकरणेती बोल, माईर दलेती बोल, बोलेर विय तो, न तो मत बोल। जे सारू केच कोई साणी लोग, चिंता से चतुराई घट, दुखेती घट शरीर, निंदा करे वाळो लटक जाव, लोभी भटक जरूर। निंदा करे वाळो लटकतो जाच। कतराक लोक निंदा करिये। आज बबू वो महाराजेर करनाको, बलसूर महाराजेर, सवार सुभाष गायकेर करनाको, परमेदार येर करनाको, एक न एक दाड़ फटका खाणो लागच। अन दूसरो लालची मनक्या, जे आशाखोरी मनक्या रच, ओर घरेम दाड़ी 1 लाख रुपया कानी आव, अजी, अजी चायाच कचो। घण दाड़ेर बाद काई बागर तो हमार सुभाष भियार ने घण दाड़ेर बाद जमाई घरेन आयो। हमार डोकरी बिचारी भोळ डोकरी रो लारे जमाने गड़बड़ गड़बड़ करे लागी कि अरे जमाई डिगरे आय, जमाई डिगरे आय, को करू, काय करू, को करू, काय करू। भोळ डोकरी बिचारी काईतरी बणान खराणू केन। नरम नरम सेवे रंग। जान दुकानेती लाई काई, बणाया सारू सेवे काई लाई, दूध लाई काई, पोळी प्रसादेर सामान लाई, लातानी बणा नाकी। गड़बड़ गड़बड़े मा बणा नाकी, काचो पाको, लातानी जमाई बेस कलाव घणा कना डी, कना खान आयची काई को जमाई बेस कतानी बसार नाकी। माईर घरे माईती क्या, एक घीयर क्याटली पाळाई। से लातानी मुंडाक मेल नाकी। जमाई खो कला को बाटी कन बेसार नाकी। बाजूर माई ओर ससरो ढेरो कातरो, ढेरो कातते थे पहला। पड़ू वाले ढेरो कातते थे, ढेरो काततो बेटो ससरो। गड़बड़ गड़बड़े मा डोकरी पोळी घाल नाकी, काई ऊपरती गलवाणी नाक नाकी, तसेक दूध घाल नाकी, घी घालेर भूल गी। अरे जमाई, ये हमारो सुभाष व्यास को चालाक जमाई र। घी खायर छ काई करू भा, कु, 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 कु करन नया नया छु। काई क्यो तो काई किये, हमार सासू कन, अब काई क्यो कोनी। अब तरी घाली, पस तरी घाली, एक कोळ खाल दो, एक पोळी खाल दो, अजी लार थोड़सेक रेगी, कु करू। जना विचार किदो मने मा। घी खायर छ कु करू करन, बाजू माई ससरो बेटो तो काई नायक कलागो, काई वात कु कलागो आज, काई हो? ये तांडेन आरो तो कलागो, तमार तांडेन, वो तांडे, वो गेला माईन आरो तो कलागो, साप, एवढा मोटो साप। एवढा मोटो साप दाब लीधो कलागो मन। कवडा को वेतो? अते ती वो घीयर क्याटली एवढा वेतो कलागो। डोकरी केली, अरे मार जमाईन सत घी घाली। जो गड़बड़ेर जिंदगी काई छ, घर कनेसी रच, जेर सारू कच। खादो पीदो जको उज तारे साथ, बाकी रे जावा जागे राजा। जय जगद्गुरु सेवालाल।